ब्रेकिंग न्यूज फाइनली आ चुकल बाटे भगवान करस तोहरा लइका के। लेकिन एक टाइटल बा भगवान करस के रिलीज डेट। जी भैया, आ गइल बा रिलीज डेट भगवान करस पावर स्टार पवन सिंह के बहुचर्चित सैड सॉन्ग, जौन की रिलीज से पहले ही चर्चा के विषय बन चुकल बा और लोग के जुबान पे चढ़ चुकल बा। और लोग अभी इंतजार करल बा पावर स्टार पवन सिंह के एक गाना में के लुक और वीडियो देखे के आ पूरा गाना सुने खातिर। जी भैया, तो आप लोग स्क्रीन पर देख रहल बन जा पावर स्टार पवन सिंह के गाना भगवान करस के पोस्टर आप लोग के सामने आ चुकल बा और साथे साथे रिलीज डेट भी आ चुकल बा। जी भैया, आप लोग को बता दी कि 12 जून के, जी भैया 12 तारीख के 6:30 बजे मीरा म्यूजिक यूट्यूब चैनल पे गाना जौन बा रिलीज हो जाई। जी भैया, जेमे पावर स्टार पवन सिंह के जो लुक वायरल भइल बा, पगला वाला पागल वाला लुक तो लौकते बा, लेकिन साथ ही साथ दूगो हीरोइन लोग लौकता लोग। जी भैया, दूगो हीरोइन और साथ में पावर स्टार पवन सिंह के एक्शन अंदाज भी लौकता, जेमे पावर स्टार पवन सिंह जी भोजपुरी के राइटर प्रिंस प्रियदर्शी के गाला पकड़ले बड़े और एगो में देखत हई जाके प्रिंस प्रियदर्शी के साथ उनकर हीरोइन रोमांस करत तारी। तो स्टोरी तो थोड़ा बहुत समझ में आवते बा। और दूसरा में एगो हीरोइन लौकत तारी मंदिर में पूजा कइल गइल बड़ी और पवन सिंह जी जहां पे सुतल बड़े पागल बन के। तो कुछ सीन में लौकता जौन की पब्लिक के मन में और सस्पेंस बना के रख देले बा, बेकरारी बढ़ा के रख देले बा। और एमे दूगो हीरोइन के नाम आवता डॉली चावला और मुस्कान सिंह। जी भैया, डॉली चावला और मुस्कान सिंह एमे बालोग लौके वाला बालोग आप सभी के। और आपके बता दी कि गाना रोहित सिंह लिखले बड़ा, इस सब तो आप लोग के पता बा शुरुए से। आप लोग को बता दी गाना जौन बाटे 12 तारीख के आप लोग के बीच में रिलीज हो जाई। जल्दी ही ये गाना के टीजर भी आवे वाला बाटे। जी भैया, अब टीजर के हमनी के इंतजार बाटे। मीरा म्यूजिक पे गाना रिलीज हो जाई। प्रियांशु सिंह गाना के म्यूजिक देले बाड़े और वीडियो विभांशु तिवारी बनैले बाड़े। जी भैया, वीडियो विभांशु तिवारी बनैले बाड़े और कोरियोग्राफर गोल्डी जायसवाल और सनी सोनकर बाड़े। यानी जानते हैं जानू सनी सोनकर और गोल्डी जायसवाल लोग मिलके भी डायरेक्शन करल, लेकिन विभांशु तिवारी, गोल्डी जायसवाल, सनी सोनकर ये पूरा डायरेक्टर और कोरियोग्राफी टीम पूरा एमे वीडियो में दिमाग लगैले बा। तो वीडियो एकदम भौकाल लेवल के होके वाला बा। अब तक रिलीज होगला के बादे पता चली कि कितना बड़ा धमाका होके वाला बा। और दू हीरोइन के साथे एक गजब ही लुक में पावर स्टार पवन सिंह जी बहुत चर्चित सैड सॉन्ग लेके हाजिर हमनी के 12 तारीख के बीच में होके वाला बाड़े। तो कितना बेसब्री से इंतजार करते हैं, कमेंट सेक्शन भर के रख दीजा।